निबंध ହେଇନି ଆମେ ଦେଖିନୁ ପୂର୍ବକୁ ତମର ତ ନାତି ଜନ୍ମ ହେଇଛି ନାତିଟେ ହେଲା ହଁ ତାହେଲେ କାହାକୁ ବାହାଇନି ମୁଁ ଜାଣିନା ଭୋଜି ଖାଇନ ନା ମନ୍ତ୍ରୀ କହିଲା କୋଉଠି ମାଇକ୍ ସେଟ୍ ଟିକେ ବାଜିନି କି ନିର୍ବନ୍ଧ କେବେ ହେଇନି ମାତ୍ର ତୋ ନାତିଟେ ହେଲା ତୁ ଖାଲି ତା ଶୁଣିଲି ଦେଖିନି ମଧ୍ୟ ରାଜା କହିଲେ କେମିତି ଅଲକ୍ଷଣୀ ଝିଅ ରାଣୀ କହିଲା ତମକୁ କାହିଁ ଏମିତି ଲାଗିଲା ତେଣୁକରି ଝିଅ ଲାଗି ମା ଲାଗି ଝିଅଟା ଦୋଚାରି ସେ ଦୋଚାରି କାମ କରୁଛି ମାଗିନା ବୁଝଉଛି ଚାଲ ଅଦାତା ବଂଶ ଦୋଷଣ କର୍ମ ଦୋଷଣ ଦରିଦ୍ରତା ପିଟପି ମାତୃ ଦୋଷଣ ପିତୃ ଦୋଷଣ ମୂର୍ଖତା ପୁଣି ତ ପଣ୍ଡିତ କହି ଅଛନ୍ତି ବିଚାରି ମାତୃ ଦୋଷରେ ପିଟପି କୁହନ୍ତି କୁମାରୀ ବଂଶ ଦୋଷରେ ଅଦାତା ପିତା ଦୋଷେ ମୂର୍ଖ कर्म न करी दरिद्र हुए अविवेक निजर व्यवसाय को कर्म बोली कही जे अलसे न करे दरिद्र हुए बापा देवे न जानी विद्यार महत्व की शिक्षा देवता पुत्रे विचारी कहत एवं ये मूर्ख पिता ये पुत्र को मूर्ख करी तार जीवन को करनी अर्थक दरिद्र लोक चिन्ही देवा को अन्न दान जा परंपरा वंशरे नहीं जणे जान ता पुत्र नाती की केबे दाता होई पारे जाहार जननी सदा व्यभिचार करे झियो तार सेकुर को आदरे निश्चित एक कथा कहि अछनी पंडित करे रानी कहले जुआर होछु ओ काने होछु गोला नाती त हमर हैला राजा रानी निमिति हेले चल घरु जा चल राजा रानी एक होई गला बेले दर्पण बालरे छुआटा को जन्म करी ए प्रसन्न गांगर उठ करू बाप करे छुआ जन्म